अथ श्रीराधिकोवाच। परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्। ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच। परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्। ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच। परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्। ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच। परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्। ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच। परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्। ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच। परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्। ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच। परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्। ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच। परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्। ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच। परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्। ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच।
परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच
परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्।
अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रे सिद्धेन्द्रे स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रे सिद्धेन्द्रे स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रे सिद्धेन्द्रे स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रे सिद्धेन्द्रे स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रे सिद्धेन्द्रे स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रे सिद्धेन्द्रे स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रे सिद्धेन्द्रे स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रे सिद्धेन्द्रे स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रे सिद्धेन्द्रे स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच
परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रे सिद्धेन्द्रे स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रे सिद्धेन्द्रे स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रे सिद्धेन्द्रे स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रे सिद्धेन्द्रे स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रे सिद्धेन्द्रे स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रे सिद्धेन्द्रे स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रे सिद्धेन्द्रे स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रे सिद्धेन्द्रे स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रे सिद्धेन्द्रे स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच
परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्। अथ श्रीराधिकोवाच परं धाम परब्रह्म परेशं परमीश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तमन्नकं सुरासुरेन्द्रैः सिद्धेन्द्रैः स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं स्तोत्रं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यत्पठेत् प्रातरुत्थाय सर्वविघ्नात् प्रमुच्यते इति श्रीब्रह्मवैवर्ते श्रीराधाकृत गणेशस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ तत्सत्।